आप जम्मो संगवारी मन ला आज बिहना के जय जोहार, राम राम। त कइसे ह संगवारी हो? आशा करत हूँ बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुँहर घर परिवार के मन बने बने होही। त एदे देख सकत संगवारी हो, एदे पतरी ला बांधत हे मौसी अउ भांचा ह। एला बेचे लेगत हन, तुम्हर डहर बेचाथे कि नहीं? अब जल इन त रेट पता चलही कइसे रुपया, लगभग 200-300 तो बोलत रहिस हे 1000 के सेट हर। एदे देख सकत संगवारी हो, महिला गंगा महामाया स्व सहायता समूह, एक जने हर उधार लेवत हे 4000, 10 रुपया ब्याज के दर से। तुँहर डहर अइसने समूह चलथे कि नहीं? संगवारी हो, एदे मोर ममा दाई ह पतरी हिसकोवत हे। ए पतरी हर हमर बर नो हवे, मोर ममा घा बिहाव होही, मतलब मोर समधी के, मोर ममा के बेटा के बिहाव होही, त सिले ल कहे हे ओखरे घर के ममा मामी मन, त सिले हे, ए हिसकोवत हवे। अउ संगवारी हो, हमन गे रहेन कुसुमखेड़ा, जेन पतरी बेचे ला, ओला 300 रुपया प्रति 1000 के दर से ले हे, मतलब 1000 पतरी के 300 रुपया। तुँहर डहर अभी किसना कीमत हवे पतरी के? अगर ओही हर प्लास्टिक वाले रथे त जादा महंगा रथे, अउ ए ह मतलब कम दाम म मिलत हवे, जादा झिला पुर जही। तुँहर ती सरई पतरी खिलथे कि नहीं? एदे देख सकत संगवारी हो, हमर एक ठी रूम हर छबा गे, मौसी ह छाबे हवे। एदे माटी, कुदारी, बाल्टी म पानी हवे। एला हमन रमदा बोलथन, एला बढ़ई मन बना रथे लकड़ी के। तुँहर डहर इसना मिलथे कि नहीं? संगवारी हो, अभी समय होवत हे 3, अउ एदे हमन आ गे हन अपन ईंटा भट्ठा के फड़ म। ए ईंटा एतका कन सुखाए हे, तेला उठाए ले संगवारी हो, आज बा जगह नइ हे, त पहिली ईंटा ल उठा लेन, ओखर बाद माटी डोहारब, तब तक भांचा वांचा मन आ जाही स्कूल ले, मोर तीनों भांचा मन। तब तक मैं उठात रहत हूँ। अगर नइ उठा रहूँ, त वहू मन उठाए में मोर मदद करही। त फिर मौसी, तीनों भांचा अउ मैं, मतलब चारों पांचों झन मिलके बनाबो। आज बड़खा दीदी ह तो थरहा लगा गे हवे, अउ दाई भी ह थरहा लगा गे हवे। अभी तुँहर साइड थरहा लगई सिरा गे हे कि चलतेच हवे? हमर गांव डहर अभी चलत हवे रबी फसल। हमर गांव म तो रबी फसल नइ लगाए, काबर कि सिंचाई के साधन नइ हे। बोर वगैरह करवाही तो भी उससे अच्छे से पानी नइ निकले, मतलब नीचे म पथरीला जगह हवे, ओखरे वजह से हमर गांव के मन बाहर काम करे जादा जथे। तुँहर गांव ती के मन बाहर काम करे जाथे कि नहीं? संगवारी हो, एदे देख सकत ह, मोर भांचा मन बोटरा होर्रा खात हे। जानत ह कि नहीं आप मन बोटरा का होथे? अगर नहीं जानत होइहा कि जानत होइहा त कमेंट म जरूर बतइहा, फिर मैं बताहूँ बोटरा काला कथे तेन।